राजकारभार बुद्धवंत राजा आपले पोटशेक देख दिता आणि आपल्या चाकरांक शिस्त समजायता। नीतिदारा सारके अधिकारी आणि राजपाल सारकी त्या शारांतली पोरसां। शिस्त नासलोलो राजा पोरजेचे ओदरुस जाता। जाणवायेन बोललोल्या फुडाऱ्यांक लागून शाराचे सुदारप जाता। संवसारांतलो राजकारभार सर्वेस्पराच्या हातांनी आसा। तो फावो ते वेळार फावो ते फुडारी धाडून दिता। मनशाचे येस सर्वेस्पराच्या हातांनी आसा। आपणे सांगलोले बरयता ताजेर तो मोहिमा देंवयता।